माइनर है खराब बा अब की दूधावा के जगह पबी का तो शराब बा कि अब न हरि जी तो कब अब अरे अब कबा तो बिगड़ला हे दास के पगड़ी उजाराला अभी अभी बहुत सुंदर सुंदर गीत संगीत नाना प्रकार के गाना बजाना तथा 96% मऊगाना आदरणीय माननीय श्रावणीय स्वर्गीय लड़किये मत कहिए जाए तो स्वर्गीय महेंद्र मिश्र जी के अंदाज में स्वर्गीय भिखारी ठाकुर जी के अंदाज में बहुत सुंदर सुंदर गीत संगीत के प्रस्तुति प्रदुमन परदेसी जी द्वारा प्रदर्शित रहा सब देखा प्रस्तुत कइले वाह रे भाई वाह वाह अब का कइबो अब का बजइबो तारा लगे पूंजीए समाप्त बा पूंजीए खत्म हो गए देखनी हनु ए लोग के प्यार हद हो गइल है भाई खूंखार प्रेमी बरे अतना खूंखार प्रेमी हम जीवन में ना देखल रहो कहा तरह की सुन संडे तेरे गली में अब मंडे तेरे गली में अब गाड़ेंगे आशिकी की झंडे तेरे गली में महाराज गली में ना कहले तेरे नली में कहले नली में कहले कहा तरह के कर लेंगे खुद खुशी वनडे तेरे गली में 500 रुपया ले दो अभी हमरा के धन दे यही गली में जी जी हरिशंकर यादव को महिला 100 रुपया देवकर यादव पटखौली से 100 रुपया है अंजनी सिंह देवकुली से 101 रुपया कुल मिला के 300 रुपया का पुरस्कार बा हार्दिक अभिनंदन रहे कहा जाने हमरा मेरे 300 रुपया होता हम दिखा देते हैं तो ये बमक जाता है बार बार हमरा मेरी 300 होता पर है देखिए तीन गो अब के अलग अलग छटका दिल बनी घड़ी तनी एने ओने हो गल तीनों में अलग अलग भाई है तीनों अलग अलग भाई एगो लमका दूगो गोल का हेलो हेलो ना मर दे हाथ में धरा साफ सुधरे बर हाथ में धरा तीनों बुझा तनी तू कौना घाट देखनिया कितना बढ़िया कहता रे कि बेचे करेंगे अंडे तेरे गली में एगो लड़का कहता कि संडे हुए मंडे रोज खाओ अंडे खाली अंडे खाइबो संडे मंडे के बबुआ ए बबू मरीचा उरीचा ना चलेला काता आ देखिन ई कितना बढ़िया शायर कहली इनकर नृत्यांगना सुननी हरवा कहली कि जिंदगी और कुछ भी नहीं तेरी मेरी कहानी है अब बाप रे बाप
तेरी मेरी कहानी के बाद इतना लिपट के एक दूसरे के पाजा धइले हम हमरा बुझाइल कि कहीं हिस्टीरिया के पेशेंट तो इनानो हो ये कहता नहीं हनु जिया जब गीतवा बाजा हनु तो हमरा बुझाइल कि रानू मंडल के माई का उतर के आ गइल बड़ी भाई है तो बुझाता हिमेश रेशमिया के खासे कौसियाउत भाई नचनिया के हो जे कबो कबो निमन से आदा करे के चाहिए धन्यवाद कम कम लिखो भाई नु नृत्यांगना ही हो नचनिया के मत कहियो ओरा कमर देखो पतरी कमर इहे कमर होखे के चाहिए नचनिया लॉन्ग ई बुझाता कि ट्रैक्टर के डाला हो बुझाता गैस टैंकर हो एलपीजी गैस भरल बाबू देखता हाई साथे खार बिया तो बुझाता न कि हीरो के साथे हीरोइन खार बिया बुझाता कि विराट कोहली के साथे अनुष्का शर्मा बिया भाई अलग अलग बैठल बा लोग न बुझाता सिंह चर्चा में हरिंदर भैया नीलम दीदी झगड़ा कर ले बा हने जी है देखी तनी एगो गाना के भाव हटे अरे पगली हंस लो खेल लो खेला लो जवानी कोई दिन के बाद 4 दिन के चांदनी फिर अंधेरी रात ऐसे आखिर मटक मटक के चलती हो गया मार डालोगी ये पगली हमको नहीं दोगी तो क्या आचार दिल दोस्तों कुछ ना पगली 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 चली मन मारी भाई सजिंदा नु हवे भाई हां हमार झाल वाला जब झाल बजावा तब बुझाता कि एकदम नट्टी से ऊपर में झाल आ जाता कपार के ऊपर इनु झाल हो हां ठेकोइता बजावा तब बुझाता कि एकदम चढ़ रहता रे ओ हो हमरा बेंजू वाला में हां हमरा नाल वाला में हमरा सजिंदा में हां हमरा झलवहिया में होई बा तारा झलवहिया में होई बा
हमरा नाल में हई बा हई बा आ इनका नाल में हई बा जोरे हमरा बेंजू वाला में एकदम हई बा आ तारा बेंजू वाला में हई जोरे मार दे आ पता नहीं है आई हम मुर्की मार के कैसे कैसे कि चढ़वा ए धीरे धीरे होई बा हे आकाश भाई ऐसा न चनिया चाहिए तब ई प्लेन मुर्गी रहल हां आ एकरा बाद हां चक्रधार मुर्गी मार के आवे के बा है मार दी हम मुर्गी हां क्यों मुर्गी बेच के भाग जाए अबे करे ही नहीं जो दूध के दूध है पानी के पानी हम कर देते हां नचनिया लेके गोबर बस चलल बड़ा मुर्बक बनोले बड़ा वाह ओरिजिनल नाम जानता नहीं कि क्या सुदामा महतो करोगा भाई इनका नाम ओरिजिनल सुदामा महतो हां दाढ़ी बहुत अच्छा बनल बता वो खाना हजाम से बनवैला है भाई ये भाई तार तो बुझाते नहीं कि बुझाते कि दाढ़ी नहीं खेता करोगा भाई बापा बिहान खाली ओठ लाली पोछ दिया नु हां तो ओठ पर बेवाय हाय देखी तना चाहिए हाय मार के कब तक ले इन नचनिया ई रामदेव बाबा का परेड हो हाँ इनका नृत्यांगना भी 3 गो नचवे कौन कौन पूजन तनी केंगा मुर्की मरी केना कि कब तक लग आहा आहा ई 3 गो नचवे जाने दिखा दी फिर से कि कब तक लग